सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लॉकडाउन 4 में अलगे अलगे राज्य के मुख्यमंत्री सभे अलगे अलगे गाइडलाइन जारी कर रहलन हे। बिहार में अब सभे प्रखंड मुख्यालय रेड जोन में रहत। गृह विभाग के आदेशानुसार कपड़ा दोकान खाली जिला मुख्यालय में खोलल जाए। बिहार में कोरोना संकट में खजाना खाली न होवे ई लेल पेट्रोल आउ डीजल के दाम 2-2 रुपया बढ़ा देवल गेल हे। देश में कोरोना मरीज के संख्या 1 लाख छुए वाला है। अब ले यहाँ कोरोना मरीज के संख्या 97,134 तक पहुंच गया है। अपन देश में अबले 3,041 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 37,258 आदमी ठीक भी होलन है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,429 तक पहुंच गया। अबले यहाँ 9 गो कोरोना मरीज के मौत भी हो चुकल है। प्रवासी मजदूर के आवे के बाद से यहाँ कोरोना के संख्या तेजी से बढ़ल है। गोवा देश के कोरोना मुक्त पहला राज्य बनल, ई बात गोवा के मुख्यमंत्री कहलन। सीबीएसई के 10वीं और 12वीं के बचल खुचल परीक्षा 1 से 15 जुलाई के बीच लेवल जाए। एकरा लेल टाइम टेबुल भी जारी कर देवल गेल है। लॉकडाउन में प्रियंका गांधी 1000 बस अपना तरफ से चलावे के पेशकश कैलन हल, जेकरा उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी स्वीकार करलन। उ कहलन कि बस और बस के ड्राइवर के लिस्ट उनकरा सौंपल जाए, साथे साथे 1000 बस उत्तर प्रदेश के राजधानी लखनऊ में भेजल जाए। भारतीय नौसेना में जल्दी आ रहल है अमेरिकी MH-60R माने Romeo helicopter. Maruti Suzuki lockdown में भी उत्पादन शुरू कैलक। ई 5000 गाड़ी भी डिलीवरी कर देलक। जम्मू कश्मीर के अनंतनाग में एसपी समेत 69 पुलिसकर्मी कोरोना पॉजिटिव पावल गए है। केरल में सवेरे के सैर और साइकिलिंग के सुविधा ई लॉकडाउन में भी भेटायल है। अपन राज्य बिहार में अब लेल हवाई जहाज 6 गो और रेलगाड़ी 825 गो प्रवासी मजदूर के लेके पहुंचल। मजदूर के संख्या लगभग 8 लाख है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 48,49,988 तक पहुंच गया। अब ले दुनिया भर में कोरोना से 3,17,993 आदमी के जहां मौत होलक है, वहां 18,80,169 आदमी ई बीमारी से ठीक भी होलन है। अमेरिकी कंपनी ई दावा कर रहलक है कि ह्यूमन ट्रायल में कोरोना वैक्सीन सफल हो रहा है। कोरोना के चलते जापानी अर्थव्यवस्था में भी भारी गिरावट देखेला मिल रहा है। नॉर्वे में कोरोना के चलते फीका रहा संविधान दिवस। कनाडा वायुसेना के एगो जहाज दुर्घटनाग्रस्त हो गया, जकरा में एगो पायलट के भी मौत हो गया है। नेपाल अपन एगो नया नक्शा जारी कैलक है, जकरा में काला पानी और लिपू लेख भी शामिल कैल गेल है। यूके से 41 लोग गया हवाई अड्डा पर पहुंचलन। एकरा में 28 गो बिहारी और 13 गो झारखंड के निवासी हलन। गया में अल्पसंख्यक सभे लेल 2 गो क्वारंटीन सेंटर बनावल गेल है। और अब कुछ खेल के समाचार। बीसीसीआई कहलक हे कि अनुबंधित खेलाड़ी लेल ट्रेनिंग शिविर के आयोजन न करल जाए। 4.2 करोड़ में बिकल बास्केटबॉल खिलाड़ी माइकल जॉर्डन के जूता। सिंगापुर F1 रेस खाली सर्किट में न होय। आउ तूफान अम्फान ले रहल हे विकराल रूप। ई 185 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से आगे बढ़ रहा है। पश्चिम बंगाल और उड़ीसा के कैकन जिला के अलर्ट कैल गेलक हे। यहाँ बचाव दल भी पहुंच चुकलन है। उड़ीसा में 20 बच्छर बाद प्रचंड तूफान अम्फान आवे के उम्मीद है। आओ बिहार में गया जी सबला गर्म जिला रहा, जहां के तापमान 40 डिग्री से ऊपरे बनल है। और चली चली अपने सभे से हाथ जोड़ के नहीं हो रहा है। लॉकडाउन में सभे कोई घर में रहते, बाहर निकलते, मुंह पर मास्क लगा के निकलते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, काहे कि कोरोना के अबले कोनो दवाई न निकलल है, जानकारी एकर बचाव है। और चली चली अपने सभे के एक बार फिर से बुलेटिन का के राम राम।